कोई ए जीजी, तू घणा दिनों बाद आई, लागे थने जीजाजी होरी घणी राखे, जो हावरा में रेवा रो मन करे, थारे पीर आवा रो मन नी करे। अरे जीजी, मने ठा थारी नंदो भाभी सा भाभी सा करती आगे लारे फरती वई के, जणु थने हावरो चोखो घणो लागे, जो मोर पीरियो री याद ही नी आवे, तू इतना दिनों पछे आई। अरे थने ठा कोनी, ओ हावरो होरो कोनी, घणो दोरो है। मैं वीर वऊ वंती पहला तो मारी हऊ वीर वे ने पीर जाए पी थेली लेने, ने के मैं जाऊं पीर, थू कड़े जाए री। अरे ज्यू नवी वीनणी तो वे ही से, मैं नी हूँ। यूं कोई जीजी? अरे जीजी, ब्याव रे बाद में तू कटे कटे फरन गई, जीजा सा थने कटे कटे लेने गया? कोई फराने? फराने कोई, मन तो घरू बारी नी लेगी। थारा जीजो सा कटे लेगे वे? वे तो माँ रो पल्लो पकड़ने लारे लारे हाले। उन्होंने तो माँ कह ज्यू करे, वे कटे लेगी? कोई कहूँ थने, फरा रे नाम माथे एक वाड़ा में जाऊँ ने वाड़ा हूँ घर में आऊँ ने मने भयो रो गाय रो फोटा नोकूँ बस। को बात करे, थारा हावरा में गायो ने भयो है, फोटा नोके? मार तो हावरा में कोई नी एड़ो, मार तो फोटा नोका री जरूरत ही नी पड़ी। अरे अतरी फाट मती, व्याव वई जण ठा पड़ी। मारे कौन सा हता गायो ने भयो, जदी व्याव करने गी। पछ के मोर तो ताजो दूध सीजे ने डेयरी रो दूध चोखा नी आवे ने क्रीम काढ़ियोड़ा आवे ने जो घरे लावो गायो ने भयो ने फोटा नोका वाली ने दूध काढ़ा वाली तो आईगी सारो वाढा वाली ने जण लाई से, इतना खावा ने मिले जणे। अरे भयो गायो राखे तो राखे, दूध तो हैंग पीवे, घी तो हैंग खावे, जणे फोटा मैं एकली क्यों नाकूं? को बात करे, हावरो एड़ो वेवे कोई? अरे थने ठा कोनी, थने को लागे, नंदो लारे लारे फरती रे, फरे लारे लारे, घणी फिरे, ए तो नुस्ख निकाले को अटु कसरो पड़ियो भाई, ओ भाभी, ओ अटु थोड़ा साफ करजो, ओ अटु झाड़ो लई जो, ओ अन टेबल माथे कसरो रह गयो, हैंग दिन दुखी करने नोके मने। ने मारी नंदो कावड़ घणी घणी वंटी है, कोई कहूँ थने 2 मिनट बैठ गई, वो दौड़ी माँ कन जाई, हाँ, भाभी ने कहनी वो कर दे, वो बणाई दे, मार तो वो खाणो है, मार तो वो खाणो है ने। हैं, एड़ी, मार तो ननद चोखी है, मार तो फोन करे, रोज फोन करे, वीडियो कॉल करे ने वातो करे ने। अरे, व्याव नी विया के जद तक इस मीठा मीठा बोले, व्याव वेई के फस ठा पड़ी है, नणदो केड़ी वे जो। छोड़े न जीजी, अब हावरा में हैंग यूं वेवे, जीजो सा थार कहणो करे नी, जीजो सा तू कह ज्यूं इस करे नी, पछे वेरे कोई सीजे थारे। अरे थारा जीजो सा दिखे सीधा, बाकी ए है सीधा कोनी, घणा कावळ है। मैं कह दूं यूं करनो तो व्यूं तो नी इस करी, मारो इस कहणो नी मानी, बाकी भलो करनो ही कुत्ता सिंह जी कह देवा तो वनारो कहणो पो मानी, बाकी मैं कहूं ज्यूं नी करे। अरे ये तो ब्याह करना वे के जईस मीठा मीठा बोले, ब्याह पसे तो हैंग आप आपरा रंग दिखावना स्टार्ट कर दे। अरे जीजी, थने ठा है, थारा पावणा तो मैं कह दूं कि दिन ने रात है तो वही रात कह दे, मैं कहूं ज्यूं इस कही वही। थने ठा कोनी, वे तो घणा चोखा है, घणा बढ़िया है, कोई कहूँ तने मैं। अरे थने ठा, मैं वगर बात री नाराज वे जाऊँ नी, तोई मने मनाई, मने 10 फोन कर देई, कई आप बात नी करो तो मने अच्छो नी लागे, न मारो दिल नी लागे, न मारी तबीयत खराब वे जावे। अरे, ये तो ब्याह पहला रा 4 दन रा खलका है, फस ठा पड़ी। बेटा, मैं अटीस बैठी हूँ, फसा इन कहीजे, केड़ा के पावणा जको। अरे जीजी, थने कोई कहूँ, थारे हैंग यूं मिल गया जण वास्ते तू यूं के, मार तो हैंग घणा ही चोखा। थने ठा, मा हऊजी हफ्ता में दो-तीन वखत फोन करे, मैं तो फोन ही नी करूँ, तो हमें थी फोन करे, ने के बेटा थे तो फोन ही नी करो ने, मन तो थारी ओलू आवे ने, तू तो घणी मने याद आवे ने, थने ठा कोई कोई वातो करे ने, थारे साड़ी लाई ने, थारे वो लायो ने, थारे वो लायो ने, कतरो हैंग भेजे मारे। रे मारा हऊजी तो कटी बारे जाए पा मारे तो कोई न कोई चीज लेनी आवे। अरे बेटा, थू अन खेल में नवी खिलाड़ी है, थने ठा कोनी है। थोड़ाक दन ढब जा, ब्याह वेवा दे, 4 दन पसे मैं थने पूछूं के कोई हाल है, पसे तू कोई कह जो देखजे। को बात करे जीजी, यूं वेला तो पछे मने क्यों परणावे रे तू? मार तो कोई परनीजनो नी, तू मम्मी पापा ने कह दे नी, नी परणावनी आगे ने। परनीजनो तो पड़ी, अबे को करो, परणावनी तो पड़ी थनी। पछे थू मने ये हैंग क्यों कियो? अबे मार तो नी परनीजनो। तो पछे कोई झूठ बोलूं? हाँ, मैं तो आज पहले कदी झूठ नी बोलूं। हाची बात तो कहनी पड़े, झूठ वूठ अपो नी बोलीजे। देख अबे ब्याव करो नी करो, ब्याव रो लाडू खाई नी पछतावे, नी खाई नी पछतावे, थू आगे खाई नी पछताव। कोई बहन, थारी पढ़ाई बाकी थी, थू वट पढ़ाई करे कि नी करे? परीक्षा देनी है नी? अरे बहन, कोई कहूँ, सुबह उठे नी वंती पहला तो हऊ हारा सा वणीन पी ले, वना ठीकड़ा मोजो, वे ठीकड़ा मोज ने रहू, नाश्ता ठीकड़ा मोजो, नाश्ता ठीकड़ा मोज ने रहू ने वेरे कनी कोई खाणो ने कनी कोई खाणो ने वे ठीकड़ा मोजू, पछे लंच, वे दन रा बेपारा ठीकड़ा मोजू, पछे सारे टाइम वे वना ठीकड़ा मोज ना, कोई न कोई मेहमान टपक जाए, वना ठीकड़ा मोज ना, पछे रात खाना ठीकड़ा मोज ना, पूरा दन ठीकड़ा मोज। सरकारी नौकरी वाली लेण है के वा ई मिटगी। अबे पढ़ाई को कोई मतलब कोनी, मैं तो कोई पढ़ाई करूं नी, अबे टाइम ही कठे मले है। हैं, तू पूरा दिन ठोमड़े ही मोचती रेवे। अरे थारी वारी आवा देजे, पछे थू ही ओइस काम करी। ए पढ़ाई लिखाई ने ए हावरा में काम नी आले, वटे तो रोटी हाग ईस करना पड़े। केड़ा ही पढ़िया लिखिया वो ठीकड़ा तो मोजना ईस पड़े, गायो घेर छोटा ही नोखणा ईस पड़े। हाँ, मैं तुम्हारे एड़े काम नी करूँ, मैं तुम्हारी नौकरी करूँ, ऑफिस जाऊँ। कुण करे एड़ा काम? ठीकड़ा ईकड़ा मऊ नी मोजीजे, थने ठा ईस है, मने पसंद ईस नी, मार नख खराब हुई जावे। अरे ब्याव नी वे जतो ये नरक पा नखो ने नख पालिशो लगावणी ने नख मोटा राखणा। पछे ब्याव वियो पछे ठोमड़ा मोज मोज ने नखो री जो हालत वेला पछे ठा पड़ेला थने। हाँ, हाँ, थने ठा है, मार तो नेल आर्ट करायड़ा, मार तो सीजे नख बढ़िया। मैं तुम्हारा एड़ा काम करूँ ही कोनी, मैं तो जाऊँ कोनी हावरे, मार परणीजणो ही कोनी। ए, घणा ही केवे परणीजू कोनी, बाकी परणीजणो पड़े, परणीजणो ही पड़ी ने हावरे जाणो ही पड़ी ने काम ही करनो ही पड़ी। ने ठा है, सुबह अलग नाश्ता बनावो ने कनी नाश्ता में पोहा सीजे ने कनी ओपेट सीजे ने पछे वे रोटी हाग करे जण कनी ओ हाग नी भावे तो दूजो हाग ने दो दो तीन तीन हाग बनावणा पड़े ने कनी पूड़ियो बनावणी पड़े ने कनी हुकी रोटी बनावणी पड़े ने केड़ी केड़ी ने कोई के घी नी सोपड़नी ने कोई के एड़ी सीजे ने वेड़ी सीजे ने हतरा नखरा वेवे। कोई करूँ, मैं तो परेशान वे जाऊँ। वे दाल चावल वे नेरा बनावणा। मैं एक दिन के दाल चावल बनावा तो पछे रोटी हाग कर जरूर के दाल चावल बनावणा, रोटी हाग ही करना। तो मैं के वा रोटी हाग पा करूँ, हाँ, रोटी हाग ही करना, दाल चावल करना। भाई अतरी झंझट कुण करे रोज रोज? अरे मैं तो कनी ठा ई नी पड़ा दूँ, होटल हूँ मंगाई दूँ खाणो। एड़ा दिमाग मैं ही कवारी हती जण घणा ही लगावती के होटल हूँ मंगाई दूँ ने कनी ठा नी पड़ी ने एकदम टेस्टी टेस्टी खाणो। वटे हेंग ध्यान राखे, हऊजी पूरो ध्यान राखे, कने फोन लगावे री है ने कटने बारे जाए री है ने कुण आयो ने कुण गियो ने। अने ठा एक दिन सोने सोने पिज्जा मंगाया। मैं क्यो एकली कमरा में बैठ ने पिज्जा पा खाऊं। पिज्जा लेनी आईगी, कमरा में बैठ गई तो ही मारे हऊ रो को ठा कुत्ता रो नाक वे ज्यूं हूंगती हूंगती आईगी। मैं तो सपाड़ियो नीचे वने अलमारी नीचे, तो ही कोई ठा किकन ठा पड़ियो। बस कतरे ही हुणाया, थे तो यूं खाओ, यूं घर किकन हाली। मारो बेटो तो कमावे, तू खादो भी खावे। अन ठा नी वे जतरी हुणाया मा हऊ। मैं तो वन दन ईस मंगायो तो पहली वगत पिज्जा ने वो ही नी खावी गयो। हैं, हावरा में इतरी देण वेवे कोई? अपू तो अटे लईन खावो सो कोई कोई नी केवे। अरे जणीस तो कहूँ हावरो होरो कोनी, हावरो घणो दोरो है। अबे तो मैं मम्मी पापा ने जाइन अबे रे अबे कहूँ, मारे तो ब्याव करनो ईस नी, मारे तो हपकण तोड़ दो, मारे परणीजनो ईस नी। अब थारी बात तो हुण ने मारे नी परणीजनो, मारे तो कोई खाडा में पड़नो नी, मने तो अक्कल आईगी, मारे अबे एड़ी देण नी करनी। अरे काली, ब्याव तो थने करनो ईस पड़ी, कोई वे जाए। तो पछे थू मने ए हेंग वातो क्यों बताई? अबे मारो मन नी है परणीजवा रो। एड़ी देण वे, मारे तो एड़ी देण मोल नी लेणी।